નમસ્કાર દર્શક મિત્રો સ્વાગત છે આપનું બુલેટિન ઇન્ડિયાની વિશેષ રજૂઆત ખેતી મારું સ્વાભિમાન અંતર્ગત દર્શક મિત્રો આજે આપણે ચર્ચા કરવાના છે મગની ખેતી વિશે દર્શક મિત્રો કઠોળમાં એક અગત્યનો મહત્વનો પાક એટલે મગ મગની ખેતી કેવા પ્રકારે કરવી જોઈએ શું તકેદારી રાખવી જમીનની તૈયારી કેવી રીતે કરવી ખાતરની અને પિયતની વ્યવસ્થા કેવા પ્રકારે તબક્કાવાર કરવી જરૂરી નિંદામણ અને આંતરખેડની જો વાત કરીએ તો તેની તકેદારી અને કાળજીના ભાગ સ્વરૂપે શું કરવું જરૂરી તેને કોઈ રોગ કે જીવાત જો લાગતી હોય છે ફૂગજન્ય રોગ તેને થતા હોય છે તો તેના નિયંત્રણ માટે શું કરવું જોઈએ તેની લણની અને તેને માર્કેટ સુધી પહોંચાડવાની વ્યવસ્થાને સામે જે વાત કરીશું સાથે ખર્ચાની અને ખેડૂતભાઈને આવકની વિષય અંતર્ગત ચર્ચા કરવા માટે જોડાઈ ચૂક્યા છે અને માહિતી આપશે આપણને ખેતી નિષ્ણાત ભરતભાઈ રાજપૂત ભરતભાઈ સ્વાગત છે આપનું ભરતભાઈ આજે આપણે વાત કરવી છે મગની ખેતી આપણે મગને એક કઠોળમાં મગ એક અગત્યનું કઠોળ તરીકે જોવામાં આવે છે અને ખાસ કરીને આપણે જો વાત કરીએ તો આરોગ્યની દ્રષ્ટિએ પણ મગનું

लगाई जाने वाली फसल है और मुख्य दलहनी फसल में इसको गिना जाता है और इसके दाने से दाल के रूप में उपयोग किया जाता है इससे 26 परसेंट प्रोटीन होता है सात आठ प्रतिशत कार्बो है और 1.3 पॉइंट थ्री परसेंट में फेट होता है और दलहनी फसल होने के कारण की, की जड़ों में गांठे पाई जाती है वो वायुमंडल से नाइट्रोजन को मृदा के अंदर स्टोरेज करता है वो एक, एक, एक लगभग चालीस किलोग्राम नाइट्रोजन को ये स्टोर करता है साथ में इसकी जो पत्तियां हैं और इसका जो बजा है नीचे का रूट वाला वो डेढ़ कार्बनिक कार्बन का सोर्स के रूप में या फिर उसमें जैविक पदार्थ तो मिट्टी में मिल जाता है तो ये एक तो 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 मिट्टी तो की शक्ति को भी बढ़ाने का काम, काम करता है के बारे में देखें तो इसमें सिंचित और आसानी से की जा सकती है और इसमें क्या अच्छी जल निकासी वाली मिट्टी सबसे अच्छी मानी जाती है मूंग में जैसे अलग अलग हाइब्रिड है उसमें नरेंद्र मूग वन है पंत मूंग तू है, पंत मूंग फोर है, एच यू एट है, सुनेना है, जवार मूंग है, मूंग तो सेवेंटी आदि टाइप से काफी सारा इस पहल है जो मूंग के अलग वैरायटीज है और देसी मूंग भी है। तो बीस प्रति हेक्टेयर के हिसाब से के प्रति है। हम्म और कतारू की जो दूरी है बीस से पच्चीस सेंटीमीटर की रहती है और अभी मौसम में यदि उस पंद्रह किलोग्राम बीज की जरूरत पड़ती है और बोवाई कतारू की जो डिस्टेंस है वो चालीस सेंटीमीटर पे रखनी चाहिए बोवाई, बोवाई का जो है वो सिंचाई की सुविधा वहां पर रबी फसलों की कटाई को तुरंत बात कर देना चाहिए और खरी मौसम में मूंग की बोई मानसून आने की पहले मूंग की बोवाई कतारू में करनी चाहिए तो के बीच सेंटीमीटर रखनी चाहिए और बीज बीजों को जो है चार से पांच सेंटीमीटर गहराए और मूंग के बीज बीजों को पहले बीजों उपचारित करते कार्बन डेजिम जो फंजीस है ગુણવત્તા સારી મેળવી શકાય ભરતભાઈ उसमें फंगस नहीं लगेगी रोग प्रतिरोध बढ़ जाती है उसमें जैसे में मैं, या रेडियो के चीज में जरूरत पड़ती है तीन ग्राम पाउडर की उससे उसका सीड पे कोटिंग कर दिया जाता है कोटिंग करके फिर फिर करना चाहिए की तैयारी जो करने का मिट्टी पलटने वाले हल से जुताई करनी चाहिए और दो से तीन बार कल्टीवेटर या देसी हल से जुताई करके पाटा चलाकर खेत को समतल कर देना चाहिए और भरत भाई आपने लगे कनेक्टिविटी नो थोड़ो प्रॉब्लम है अपने बात करी खास कर प्रकार तब बात करी के जमीन के प्रकार की जरूरी तो साथ जमीन की तैयारी प्रकारे प्रकार करवी जरूरी શરૂઆતના તબક્કામાં કેવા પ્રકારના ખાતરનો ઉપયોગ કરવો અને કેવા પ્રકારનું ફંગીસાઇડ કે જેનો ઉપયોગ કરવો કે પછી પ્રાકૃતિક જ્યારે આપણે ખેતી કરતા હોઈએ છીએ તો કઈ વસ્તુનો ઉપયોગ કરવો જેના કારણે જે ફૂગજન્ય રોગ લાગતા હોય છે અથવા તો નાના રોપા જ્યારે તૈયાર થતા હોય છે ત્યારે રોપને રોગ ન લાગે તે તેના માટે કરીને શું માવજત રાખવી ખાસ જરૂરી શરૂઆતના તબક્કે खेती पहले जो तैयारी कर एक बार मिट्टी पलटने वाले जुताई करनी चाहिए और फिर दोन बार कल्टीवेटर या देसी हल से और फिर पाटा लगाकर समतल कर देना चाहिए होता है या सीड सीड से बुआई करने वाली जो मशीन होती है उससे उससे बुआई करनी चाहिए और मोबाइल पहले स्पीड को जिम या फैक्ट लगाना चाहिए जिनसे लोगों से बचा जा सकता है और खाद खाद की जो बात करते हैं मूंग एक दलहनी फसल है इसलिए ज्यादातर नाइट्रोजन की जरूरत नहीं पड़ती इसमें फिर भी 20 किलोग्राम 50 किलोग्राम 20 किलो पोटास और किलो ग्राम इसमें सल्फर पंद्रह किलोग्राम इसमें जिंक की जरूरत पड़ती है जो पहले बुआई के समय या बुआई के पहले मिट्टी में मिट्टी दिया जाता है और उसके बाद में जरूरत पड़ने के अकॉर्डिंग इसमें दूसरा फर्टिलाइजर दे सकते हैं તબક્કાવાર ખાતરની આપણે વાત કરીએ તો તબક્કાવાર કેવા પ્રકારનું અને પ્રમાણ ખાતરનું કેટલું રાખવું જરૂરી આપવા ખાતર પંદર હજાર ટન કે કા ટાઈમ ટાઈમ કરતી સમય 20 किलोग्राम नाइट्रोजन किलोग्राम फोस्फोरस 20 किलोग्राम 20 किलोग्राम गंधक पाउडर और, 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 और किलोग्राम इसमें जिंक, जिंक मिक्स करके आप दे, देंगे तो रक्षण अच्छा आता है जी अने साथे जो जो पीएच व्यवस्था नहीं बात करवा मावे तो पीएच व्यवस्था केवा प्रकारे करवी जरूरी अच्छा फसल की सिंचाई बारिश की दिशा में खेत में पानी पान, जर, अधिक बारिश होती तो पानी सुविधाएं होनी चाहिए लगभग गर्मी का मौसम है तो पंद्रह में आपको एक फर्ष पड़ी टोटल टाइम में तीन से चार सिंचाई की जरूरत पड़ती है समय उसमें तीन से चार सिंचाई की जरूरत पड़ती है ઓકે અને જ્યારે નહેરના પાણીથી સિંચાઈ કરતા હોઈએ વરસાદ આધારિત પાણીથી સિંચાઈ કરતા હોઈએ કે બોરમાંથી પાણીની સિંચાઈ કરતા હોઈએ પડે એના કારણે પાક ઉપર કેવા પ્રકારની અસર થઈ શકે यानी पानी जैसे आप दे रहे हो पानी पूरा का पूरा उस जमीन में से निकल जाना चाहिए तो उसमें सिर्फ बेज मेंटेन रहना चाहिए यदि पानी भरा हो तो उसमें रूप चढ़न का रोग आ जाता है गलने लगती है और सुखारा आ जाता है फसल में तो वो एक और वो एक खरपतवार खरपतवार नियंत्रण कर, कर, करते रहना चाहिए और इसमें रास्ता क्लोरोलिन कर, करके फोर्टी फाइव लीटर मात्रा आठ सौ लीटर पानी में डाली थे हेक्टर के अंदर जब भी बुआई करनी है इनसे चार चार दिन पहले उसका छिड़काव कर तो कम से कम बीस से पच्चीस दिन बाद नहीं होगेगा અમુક સમયે નેરના પાણીથી જ્યારે સિંચાઈ કરતા હોય છે ત્યારે સાથે જીવાત પણ અંદર આવતી હોય છે જેના કારણે પણ પાકને નુકસાન થવાની ભીતિ જોવામાં આવતી હોય છે ત્યારે આ પ્રકારની જ્યારે સિંચાઈ કરતા હોય છે ત્યારે ખાસ કરીને ખેડૂતભાઈએ કેવા પ્રકારની કાળજી રાખવી જોઈએ नेट से जो भी पानी आएगा वो भी पानी बारिश का इकट्ठा किया हुआ इसलिए पा, पानी देखा जाए तो पानी अच्छा होता है लो पानी होता है इसलिए कोई दिक्कत वैसे आती है जीवात तो उसमें आ रही है या कुछ उसमें उस, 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 उस पानी से बचना चाहिए पानी की क्वालिटी सही नहीं उसके बजाय दूसरे पानी को यूज लेना चाहिए હવે એને જે રોગ લાગતા હોય છે અલગ અલગ પ્રકારના રોગ જોવા મળતા હોય છે દાખલા તરીકે સફેદ માખી લાગતી હોય છે પંચરંગીઓ રોગ પણ એમાં જોવા મળતો હોય છે આ પ્રકારના અલગ અલગ રોગ અથવા તો પછી ફૂગજન્ય કોઈ રોગ લાગતા હોય છે તો એ ન લાગે એના માટે કરીને ખાસ શું કાળજી રાખવી અને પાક જ્યારે તૈયાર થાય છે લણની માટે ये पछि कोई प्रकार नो पाक ने नुकसान न थाए एना वाटे खास करीने सुकाळजी राखवी जरूरी जी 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 में जैसे कीट हैं काला लाइन माहू कीट ये नए जो फली में जो वेस्टक पौधे होते हैं उसको पत्तियों को खा जाते हैं और मुलायम टहनी और फूल चूस लेते हैं इनकी रोकथाम के लिए जो चिपचिपे पाते ग्रीन कलर के हैं, उनको महू तो तो मार और साथ में पचास एम एल नीम ऑयल का छिड़काव करने से भी इसका रोकथाम होता है और इमिडाक्लोरोल पंद्रह में डाल छिड़काव करने से भी महू का प्रकोप से सकता है दूसरा हरा फूद करता है उसको जैसिड बोलते हैं ये फसल की सुराती दशा लेकर पौधों की पत्तियां फैलने तक इस इस अवस्था में ये उसे रहते हैं और पौधों की ग्रोथ को ये देते हैं और उसमें को कम करते हैं इसके रोग के एक तो है कि इसमें आप इंटरक्रोप करिए जैसे गन्ना है जवार है सूरजमुखी है वो में इसकी फसल

तो ज्यादा लंबी भी फसलें होती होती हैं, पर जो जो नीचे की जो छोले छोले होती उसके है उसके नीचे नहीं करते हैं। सफेद मक्खी है, ये काफी काफी ऊँचाई पर हैं, और जंबे-जंबे करती है। और क्यों में ये वायरस जनित रोग पैदा कर देती है तो पूरे प्लांट को ये खराब कर देती है रोकथाम के लिए एक तो है कि बीजू को पहले उपचारित करना चाहिए और इसमें इस भी यही है कि यूज करना और साथ में डाई मिथ्यू से छिड़काव तो कर सकते हैं और इमिडा क्लोर पेट का कर सकते हैं वाइट फ्लाई के रोग के लिए फिर पीला मोजे विषाणु रोग होता है जो जो पशुओं को पीला कर देता है तो इसमें दर्द पड़ जाते हैं डेमिटोन कर आता है केमिकल मिथाइल टोन इसलिए करने से इसका रोकथाम और तीसरा त्रिकृत किट्टू किट्टू के हमले से पौधों में काफी सारा नुकसान होता है ये मूंग की पर काफी का इफेक्ट दिखता नहीं विकसित नहीं हो पाते हैं ये इनका साथ साथ करते हैं और पाचों में फोटोसिंथेसिस भी नहीं हो के रोकथाम के लिए डाइमुक्यूएट टार्टी एसी ખર્ચો કેટલો પહોંચી શકે અને આવક કેટલી થઈ શકે પ્રમાણમાં કે જેના માટે કરીને ખેડૂત પ્રેરાય મગની ખેતી કરવા માટે અને સારી ગુણવત્તા પેદાશ લઈ શકે जब कटाई के लिए मूंग की फसल तैयार हो जाती है तब उसको अपने कट कर, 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 कर लेते हैं पर टेक्निकली तो उसको कट कर सकते हैं और फिर धूप में सुखाकर ट्रैक्टर से यह लकड़ी डंड के उसके दाने को उनके भंडारित सुखाया जाता फिर के था। था। है फिर भंडारित किया जाता है हम उपज दस क्विंटल प्रति हेक्टेयर के हिसाब से इसकी उपज आती है

જી અને સાથે બીજો પાક લેવો હોય તો બીજો કયો પાક આંતરપાક તરીકે કે મિશ્ર પાક તરીકે લઈ શકે જેનાથી આવકમાં થોડો વધારો થઈ શકે લઈ શકે જે આપનો અવાજ કપાઈ રહ્યો છે ભરતભાઈ

और जैसे में उसकी सहायता मिलती मिलती है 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 हैं तो वो है, तो भी इनका विभाग तो बिल्कुल खूब खूब आभार भरत भाई आप अमारी खेड ने दर्शक मित्रों ने अपी बदल आप खूब खूब आभार दर्शक मित्रों प्रकार करी के मगनी खेती मग એક અગત્યનો પાક તરીકે જોવામાં આવે છે કઠોળની અંદર ખાસ કરીને અને ઘણા ઔષધીય ગુણ પણ તેની અંદર જોવા મળતા હોય છે ત્યારે ખેતી નિષ્ણાત ભરતભાઈ દ્વારા વાત કરવામાં આવી કે બીજની માવજત કેવા પ્રકારે કરવી કારણ કે તેમાં ફૂગજરને અમુક રોગ પણ લાગવાની શક્યતા હોય છે એ સિવાય પણ અનેક સુકારો છે સફેદ માખી છે એ પ્રકારેના જ્યારે તેને રોગ લાગતા હોય છે તેનું નિયંત્રણ કેવી રીતે પ્રકાર નિયંત્રણ કઈ રીતે કરી શકાય સાથે જ એમણે વાત કરી કે તેને મુખ્ય પાકની સાથે સાથે બીજા આંતર પાક કે મિશ્ર પાક તરીકે પણ બીજા પાકને લઈ શકાય છે જેનાથી તેની જે આવક છે ખેડૂતભાઈની તે આવકમાં ચોક્કસ વધારો થઈ શકાય તેના રોગ નિયંત્રણની સાથે સાથે જ બીજી અનેક બધી જે વ્યવસ્થાઓ કરવાની જે વાત છે જમીનની તૈયારીની વાત હોય પિયતની વાત હોય પિયત કેવી રીતે આપવું કેટલા પ્રમાણમાં આપવું સારા નિતારવાળી જમીન હોવી જોઈએ કારણ કે જો અગર પાણી ત્યાં આગળ ભરાઈ રહેશે તો તેના જે મૂળ છે મૂળ જન જન્ય ક્યાંક રોગ થવાની શક્યતા જેના કારણે પાક ઉપર પણ અસર થઈ શકે તો દર્શક મિત્રો આ હતી વિષય અંતર્ગત આજની ચર્ચા ફરી મળીશું એક નવા વિષય સાથે ત્યાં સુધી મને આપશો રજા આપ જોતા રહો બુલેટિન નીડ્યા ભરોસો ગુજરાતનો નમસ્કાર ना विकास प्रयत्न